संगवारी हो, एदे तन्नू दीदी हा चिकन ला बनावत हे, मसाला भूंजत हस ना दीदी? हाँ। रुक जा, ओकर मसाला देखात हूँ, ये रे। ना। संगवारी मन कहात होहू तको कि तन्नू दीदी अब्बड़ चिकन खाथे अइसे करके। लेकिन ये चिकन मोर डिमांड में नहीं बनाथे, मैं नहीं बोले कि चिकन बनाबो अइसे करके, लेकिन बाकी झन के मारे चिकन खाबो अइसे करके, त बनावत हवे। फिर आलू चना अइसे कुछ बने रहितिस ना? आलू चना मारिस मोर अउ पूड़ी, हाँ। पूड़ी। हाँ, छोले। पूड़ी वाला बताना मैं, हाँ, लेकिन वहाँ नहीं बोली था बहन। मैं पनीर बोलत रहे हूँ। ना दीदी, हमर तन्नू दीदी बिचारी बनाथे, अब्बड़ अच्छा बनाथे। झिल्ली बिन के लाना त आगी बरत बहिनी संगवारी हो, निकली बरत आती। झिल्ली बिना में, हाँ। माचिस। चलो तो दूसरा खा लेला, हाँ। हाँ ना। अब ये दे, एमन हा आमा काटत हे। का स्टाइल बोलथे ओला? Chinese style. Chinese. अइसे करके देखा ना। नमक मिर्ची में करके खाबो। ये देख, अभी अभी नवा निकले ना, वैसी। मैं खाऊं। देख, गद्दारी करत हस। ए, नमक छिड़का के दे। हल्दी वाला पैकेट के दे। मिर्चा मोटी। दोनों झन धर ले। वाह, हमरो मन बर। वहाँ काटा। ये दे नमक, ये दे गोदा गे दे, देखो एक नंबर दिखत हे ये दे। गुलू गुलू। अउ मिर्चा ले दे दीदी, डाल दे। तो बस एक मंगा था। एमन अब संगवारी हो, एमन अब्बड़ चीज ला पूरा भुला भुला का हे। मतलब, हमन हा? अरे वाह, ले ना, मोला भी खवा दे। हाँ। Yummy, yummy. लेकिन मोर मुंह में पानी आवत, आमा ल देखत होता। हाँ, तोर अंडा बर नहीं। तोला बिना मिर्ची खवाबो। ओ, हमर बड़े दीदी हा चिकन नहीं खावय, भीमरिन होके चिकन नहीं खाय ले, बता। लेकिन तेल से पटपटा है। का घर में चिकन बिकथे अब। ए दे। एक बार चिकन में भी खा ले। ए दे। खाने वाला, खाने वाला। ए, अब्बड़ आमा खाथे संगवारी हो तन्नू दीदी हा। मीठा हे, अइसे अइसे करके खात रहिसे। एला देथव मैं अपन बहिनी ला। मोला भी दो ना। रानू, रानू बर। एमन खाट चक्कर में कुछ। संगवारी हो, अभी ये दे अंडा ला उबाल के निकालिस हे। ये दे, हटा दीदी जग ला वो। ये दे, अउ ना, ए तन्नू दीदी हा छिलू करके गे हे, लेकिन ओमन मजाक करत बैठ गे, मतलब मजाक करत बहुत, आज बहुत मस्ती करत हे हा। अउ वहाँ दे गे हे दू झन। नहीं बैठा टूरी तोर ट्रैक्टर मा वो। संगवारी हो, त हमर तन्नू दीदी हा अंडा ल छीलत हे। त संगवारी हो, तुमन देखव कि हमन गंजी के जतका जरूरत हे, ओतका के सामान लान, त गंजी नहीं अंडा छीले बर, त एहा एकदम गरम हे। त हमन देसी जुगाड़ में हमन हा ए झिल्ली में पानी ल डाल दे हन, अब बोर बोर के छीलत हन, ए धवल। ए मोर बहिनी झिल्ली ल धरे हवय, ए हा। हम एहा अंडा ल छीलत हवन, तुरते वो हा तलत एक झन हा, ओकर बाद बनही। तहन ओकर बाद खाबो। खाबो हमन हा। अब खाना हे त आप मन भी आ जाओ जल्दी कन। ठीक है। संगवारी हो, एदे अब खाए बर बैठे हन हमन ह। एदे दीदी मन पोरसत हे। ओदे अपन मुंह ल लुकावत देखो ना। अब ये मन एदे दोनों चंगू मंगू। अब एदे हमन, एदे तन्नू दीदी। एदे अंडा साग, कुकरी साग, कुकरी के हे, मतलब कढ़ाई के हे, ए कुकरी साग। बुआ, अंडा साग ला भी बता दे। चल, पास में दो। हमें करे हम बेटी उसने दे। अब एदे अब हमन खाबो, बांटत तहन। हाँ, बांटत हे। हमर तन्नू दीदी हा, ए चिकन ला पोरसत हे। आओ सुन। ए संगवारी हो, एदे पोरसा गे। एदे, अब खाबो। ए तन्नू दीदी खा लिए, खाबो अब। अउ दीदी मन ओती बैठत हे, पानी पोरसत हे दीदी हा। एदे अब खाए के बाद मिलथन। संगवारी हो, एदे भाई मन हा फुग्गा फुलाइसे। ए देख ना, मस्त ना। तैले में काबर रखे हो? उड़ा जो जाके फूट जी की कीमत है। कान में फूट जाते। अच्छा, अब तो संगवारी हो, हमन अभी खाना खात रहे ना, अभी चाची, हमर चाची खाना खावत हे, अरे हमर भाई बना मुंह तो पावत हे अबे। बर्थडे वाले। अब एदे हमन बर्थडे मनाबो ऐसे करके तैयारी चलत हवे, एदे हमर बहिनी के खेत में बर्थडे मनाबो हमन, एदे। खेत में बर्थडे, मजा आ जाएगा वीडियो। अभी फुग्गा वाला फुलवत हे एदे, मतलब बांधा तो धागा में करके ओकर बाद खेत में बर्थडे, मजा आ जाएगा वीडियो। अभी फुग्गा वाला फुलवत हे एदे, मतलब बांधा तो धागा में करके ओकर बाद आही में बनाबो। और मेरे सोना बुआ सर मारी। अरे, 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 चुप, चुप। ओती खेत में आगी जला हवे। चूल्हा ओ आगी, चाची आगी बारे हे, त खेत में आगी जला हे। त यहाँ भूतावत हे। अही दे। दीदी, बुता दे, ओ दे, ओ दे। ए दे, एती जलन दे। ए मन आ जाइए, दे दे। चलो। डेकोरेशन हो गए हे बस। क्या दे, शौक हो गए हे। जुगाड़ू है। चलो जल्दी केक, केक ला हवा इधर, केक ओपनिंग हो गया हवा। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sona, happy birthday to you. देखा, मोर आगे बेड में जरा कम दे। फोटो खींच ले वो। जल्दी खींच, जल्दी। बार बार दिन आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to, सब ठन मन पाना। Happy birthday to you. भाई मन काटत हे। रुक ना, रुक ना। ओला पेट में जगह नहीं होई ओतका। रे छेरी। ले, एकरे मन के खा ले, सोनम फेर मन दते रही। हाँ। मैं नहीं खाऊँ, मोर पेट। एकर मन के चोचला हे रे भैया, बड़े बड़े। अरे, मैं खवात, खवात। पैसा खर्च करे सब फालतू। चुप रे। भाई वाला खवा जा। ला, मैं भी अरे देख, कैसे चाटत हवय केक ला। छोड़ दे, देख ना, फुग्गा मार। तो संगवारी हो, हमन बर्थडे मना रहे हन। ओती कढ़ाई बांगा बचे हे मांजे बर, मजाए नहीं है। ओती चाची मन ह भुर्री बारत हे, देखात हंव तुमन ला कैसे करत हे। अही दे। संगवारी हो, अब आज कचरा मन में आगी ढीले हे मन। अही दे, आप मन देखा, अही दे, आगी ढीले हे, जावत धीरे धीरे बोहावत, अही दे, धीरे धीरे ओती जाही कोंटा म बोहावत। हाँ, हाँ, बरत जाही, हाँ, धीरे धीरे। बाकी अउ मेड़ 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 ला ना चला रहे हवे, अही दे। अब ये मन ह खाना वाना खा के मस्त पानी के मजा लेवत, आधा गोड़ में डुबा हे दे। अउ ए दावत के एक झन ह, अब एक झन ए बैठे हवे, पानी मस्त गोड़ ठंडा ठंडा पानी हे दे, ठंडा ठंडा, ठंडा ठंडा पानी में ये करत हे। हाँ दे, आगी बने बोहावत जल्दी जल्दी। अब बर्तन वर्तन मांज के हमन ह। पूरा पैरावट है, वही पैरावट से चले रहा है, पैरा के। एको कन डोकरी डोकरा बताबे नहीं करे, हम दूसरा घर ले वहाँ 3000 के पैरा लेके लेके धरे। गाड़ी मत देखे के। संगवारी हो, हमर तन्नू दीदी बर्तन मांजत हे। माटी, माटी मांजत हो। माटी में माटी मिल गया। अउ दीदी, तन्नू दीदी कुछ बोलना चाहत हस? कुछ का, मैं बहुत कुछ बोलना चाहत हूँ, लेकिन बोल नहीं पाता मैं। हाँ। हाँ, तार मोर झिल्ली बिनवा दी, कबाड़ी वाला बना है। झिल्ली बिनैया बना रही मोला, बर्तन मंजवावत हे दे, मांजत हे ऐसे। ए, धोवा दे मोर बहिनी हा। वो माँ टंकी में बैठे हवे। शर्म लागत हो मोला। तो संगवारी हो, हमन ह घर जाबर निकल गे हवन। चाची वहाँ दे ताला लगावत हवे, वही दे। अब मोला दिखा दे। चले। हमन अब जाबो ए दे। खेत ले निकल गे हवन। ए दे। मिलथन अगले ब्लॉग में।